मोतिहारी में पोस्टिंग भइल बा, वो काम तो तोहरा होते ही नहीं थे, और डंडा उठ रहल बा व्यापारी गरीब और मासूमन पे। माननीय सांसद जी, प्लीज रउआ एगो सम्मानित व्यक्ति बानी और हम आपसे सम्मान के उम्मीद कर रहल बानी। बैठी, आराम से बोली, का बात बा? हम ही जानल चाहतानी कि आप व्यापारियन और गरीबन पे अत्याचार काहे कर रहल बानी? आपके गलत सूचना मिलल बा। हमार डंडा गरीबन पर ना, गरीबन के खून चूसे वालन पर गिर रहल बा। मैडम, हम हैं यहाँ के जनप्रतिनिधि। यहाँ की जो जनता है ना, वो हमारी है, हमारी। उनका भला बुरा हमसे अच्छा आप नहीं सोच सकती हैं। आपकी जज्बातों की कदर करती हूँ सर, लेकिन एक बात आपको बता देना चाहती हूँ कि जिन्हें आप गरीब व्यापारी कह रहे हैं वो स्मगलर और चोर हैं। और ये मैं वादा करती हूँ कि मोतिहारी जिला से उन खतरनाक लोगों को जो तरह तरह के गलत कामों को अंजाम दे रहे हैं, उनका सफाया बहुत जल्द कर दूंगी। एसपी साहिबा, झांसी की रानी बने की कोशिश मत करा, तब भी अच्छा बा। हमरा के बहुत अच्छी तरह से मालूम बा कि तू हमारा आदमियन के आपन निशाना बनाए रहल बाड़ू। अगर वो सब आदमी आपके बाणे, तब प्रश्न चिन्ह के घेरा में रउओ बानी। एसपी, हमार बात बहुत ध्यान से सुन ला। जेकर देवी उही के पंडा। ये इलाका हमार है और यहाँ की जनता का हम सेवक बानी, सेवक। लखिया के पकड़े आयल बाड़ू, जितना जल्दी हो सके ओकरा के पकड़ा, न तो तोहरे और तोहरी सेहत के लिए हमारा से बगावत बहुत भारी पड़ी, बहुत भारी। हमारा अनुरोध बा आपसे, और हाँ, अगर हमारा अनुरोध विरोध में बदल गई तो आग लग जाएगी। चलो सब। भोला यादव, पहली बार तुम्हारा शेरनी से सामना हुआ है। हमरा बीच में आई पे तो चीर के कच्चा चबा जाएगी। मैडम, हम आपसे एक बात बोलें। भोला यादव से टकराना आपके लिए अच्छी बात नहीं। रामायण, कानून के ताकत से टकराइल भोला यादव खातिर ठीक नहीं थे। मैडम, कानून भोला यादव का गुलाम बा और कानून के सब रखवाले भोला यादव का तलवा चाटे ले। युद्ध में आपका क्यों साथ न दी? आप बिल्कुल अलग थलग पड़ जाए। रामायण, चित्रा सिंह नाम बा हमार। मौत के मुट्ठी में लेके घूमे नी। डेराए ऊ जेकर अपन जिंदगी प्यारी होखे। हम तब बस आर पार के लड़ाई लड़े जाने नी। मैडम, भोला यादव को चट्टान बा और चट्टान से जो टकराई वो चूर चूर हो जाई। तो हम हूँ बारूद है, बारूद। हमसे जे टकराई वो राख बन के उड़ जाई। यह जज्बा लेके आयल रहे एक और योद्धा टकराइल रहे भोला यादव से। भोला यादव का तो कुछ ना भइल, लेकिन उस शेर का दहाड़ मारे वाला सुपरिंटेंडेंट ऑफ पुलिस पवन सिंह के यह भोला यादव हमेशा हमेशा के लिए शांत कर देले। लाश तक नसीब ना भइल। मालूम बा हमरा, सब मालूम बा। पवन सिंह के साथे भोला यादव जे कुछ भी कैले ओकर खबर हमरा भी बा। बाकी रामायण, एगो बात बतावा, का तू हमरा बता सकेला कि आखिर एसपी पवन सिंह के साथे भइल